मौलाना साहब जो यूट्यूब चैनल ज़रूर सब्सक्राइब कंदा। से कुर्बानी जो जानवर के गैर मुस्लिम का ज़िबा कराए सघूं या न से ॻाल्हि यादि रहे तो कुर्बानी जो जेको भी जानवर आहे गैर मुस्लिम का ज़िबा करण से कुर्बानी आराम थी वेंदी। ॻाल्हि समझ में आई न सही। कोई भी असांजे इलाइक़े में गैर मुस्लिम का ज़िबा ना कराईंदो, पर हिकिड़ो शरीयत जो मसलो आहे न, शरीयत जो मसलो आहे। कॾहिं नौबत अची भी वेंदी आहे, घणा माण्हू हैरान थींदा यार अहिड़ा भी मसला अचनि था या भला साईं, अहिड़ा मसला दुनिया जे अंदरि हलनि था। ये हिते अक्सरियत जो शदद कोट में ज़्यादा अक्सरियत जी है न उहा तो मुसलमाननि जी आहे, पर कुछ अहिड़ा भी इलाइक़ा आहिनि जिते हिंदुनि जी अक्सरियत ज़्यादा आहे ऐं मुसलमान जी तादाद बिल्कुलु घटि आहे। त गैर मुस्लिम का कंहिं खां बि अगरि जानवर के मुसलमान कुर्बानी जो ज़िबा करायो न तो उहा कुर्बानी थी न। हाणे जानवर जो ॿियो वठी अचो, छाजे करे गैर मुस्लिम न अल्लाह अकबर पढ़ंदो आहे, न बिस्मिल्लाह पढ़ंदो आहे, न उनजे अंदरि को ईमान आहे। तो अहिड़ी तरह गैर मुस्लिम कान जंहिं भी बंदे के ज़माने के अंदर जानवर ज़िबा करायो न कुर्बानी जो, तो उन पंहिंजी कुर्बानी के वापस मोटाए। असांजे इलाइक़े में कोई भी न कराईंदो आहे, सभु मुसलमान खां ज़िबा कराईंदा आहिनि। पर कॾहिं कॾहिं इतफ़ाक़ थी वेंदो आहे साईं, थी वञे त पोइ उनजे लाइ इहा कुर्बानी नथी, पंहिंजी कुर्बानी खे वापसि मोटायो। 3 ॾींहंनि जे अंदरि मोटाए सघो था कुर्बानी। ॾिसो कुर्बानी जा 3 ॾींहं अथव, यानी 10 तारीख़, 11 तारीख़ ऐं 12 तारीख़। 12 तारीख़ गुरूब आफ्ताब खां पहिरां जेको करणी आहे। ये 3 ॾींहं अल्लाह ताला कुर्बानी जे छॾिया आहिनि। 3 ॾींहंनि में कुर्बानी करे सघो था। ऐं कुर्बानी जो आला जेको आहे न, आला तरीक़ो उहो पहिरियों ॾींहुं अथव। ऐं पहिरियों ॾींहुं सभु असांजे कासे जेको वरी बिज़ी हूंदा आहिनि, यानी उनजो कारोबार तमामु वॾो ख़ानदानी क़िस्म में वधी वेंदो आहे। त पहिरें ॾींहुं त कोशिशि कयो पहिरें ॾींहुं ते जानवर खे ज़िबा करे छॾियो। पर जेकॾहिं अगरि पहिरें ॾींहुं को बि जेको कासा नथो मिले त ॿिए ॾींहं ते बि ख़ुदा तव्हांखे ओतिरो अजो ॾींदो। छाजे करे बंदे जी कोशिशि त आहे न यार पहिरें ॾींहुं थी वञे, त ॿिए ॾींहं ते बि ख़ुदा अजो ॾींदो। पर हिकिड़ी पंहिंजी बंदे खे सुस्ता बि हूंदी आहे न, यार अॼो को ॾींहुं छॾेसि बसि, ईदो ॾींहुं केरु ज़िबा कराए, सुभाणे ते कुर्बानी कराईंदो, अलाह ताला अजो ॾींदो, कुर्बानी बि तव्हांजी थी वेंदी। पर पहिरें ॾींहं खां घटि मिलंदो। 3 ॾींहं ते बि ख़ुदा अजो ॾींदो, पर बनिस्बत पहिरें ऐं ॿिए ॾींहं खां घटि मिलंदो। अफ़ज़ल जेको ॾींहुं आहे न उहो इहो ई ॾींहुं आहे। अहिड़ी तरह नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो मामूल हूंदो त अल्लाह जे नबी ईद जी नमाज़ सवेर अल्लाह जे नबी पढ़ींदा हुआ। सवेर नमाज़ पढ़ाए करे पोइ साहिबनि खे हुकुम ॾिनो त हाणे वञी करे जानवर खे ज़िबा कयो। पोइ जानवर खे साहिबा ज़िबा तकड़े में करे अल्लाह जे नबी फरमाए तेसिताईं साहिबनि जो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का शइ बि न खाधी। अल्लाह जे नबी न खाईंदा हुआ, का बि शइ न खाईंदा हुआ ईद ॾींहुं नमाज़ खां बाद में। जेसिताईं इहो जानवर ज़िबा थी वञे, साहिबा हिन खे टुकड़ा टुकड़ा कनि, फौरी तौरु साहिबा पंहिंजे घर वञनि, अहिड़ी तरह उनखे देग में पचराए करे ऐं नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॾाढो हाज़िर कनि। त ईद ॾींहुं सभ खां पहिरियां पहिरियां नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का शइ बि न खाधी। इहो ई जानवर जंहिंखे ज़िबा कयो वञे न, इहो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खाईंदा हुआ।